जब लड़का लड़की जब बोर हो जाता न तब माई के कोहू नहीं खे ई करत मतलब एकदम पिसरा जाता थे। तो देखी यही का मतलब एगो तर्ज लागल बाटे गुरु भैया गुरु बहना एकदम दुख सुख कह लेला के काम बाकी भेट ना होई। देखी कैसे माई का ममता का जौन दूध बा इनका उधार कैसे होता। तो माई के दूधवा ऐसन दूधवा में अरे बड़ाई नहीं खे हो अरे मिठाई नहीं खे तो जे भागा बाटे ओकर घर में माई भागा
वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और कमेंट में हर हर महादेव जरूर लिखे।